जोहार। ओलगदन होरमारिन। मने जोहार। अक्कुन जैक द्वारा, झारखंड एकेडमिक काउंसिल, आद 9th class अरा 11th class गही टर्म 1 एग्जाम गही घोषणा नंजा चिचकी रई। अख़ा लक्कदर नीम? जोहार। सब लोग जान रहे होंगे कि 9th class और 11th class, Jharkhand के 9th class और 11th class की परीक्षा की तिथि की घोषणा हो चुकी है। इसी क्रम में 9th class का और 11th class का टर्म 1 का एग्ज़ाम होगा। टर्म 2 के एग्ज़ाम के बारे में अभी कोई अपडेट नहीं है, लेकिन टर्म 1 के बारे में कहा जा रहा है। नमा गे अख़ना रई एकासे मनो मला मनो। हम लोग को जानना है कि 9th class में और 11th class में जब होने वाली परीक्षाएं हैं, उसमें क्या पूछेगा या कैसा प्रश्न आएगा, क्या प्रश्न आएगा, इस संबंध में लगभग लगभग सारे विज्ञापनों में सभी विषय के लिए एक ही तरह का कंडीशन है, चाहे वो कुँड़ुख़ हो, हिंदी हो, साइंस हो, विज्ञान हो, या फिर सामाजिक विज्ञान हो, गणित हो, या कोई भी भाषा की, हिंदी, अंग्रेजी, सब हो, लगभग लगभग सबका एक ही जैसा है, लगभग क्या, सबका एक ही जैसा है। नमा गे अख़ना रई एकासे नन्ना रई 9th class और 10th class. 9th class अरा 11th class गही जोक सिलेबस जे रई, सिलेबस चिच्चका दिम रई मुन्द ती दिम, या नू नीम कालोर होले, पाठ्यक्रम पर चर्चा करके निमा गे ख़क्खरो कालो, या नू हूँ नीम एरा ओंगदर कि 9th class नू जे सिलेबस रई, पाठ्यक्रम रई, आद एन्दरा रई, 11th class नू एन्दरा पाठ्यक्रम रई। इदी गही नीम डिस्क्रिप्शन लिंक नू, मने वीडियो ती किय्या नीम कालोर दरा एरोर, असन हूँ टूड़का रई कि 9th class गही एन्दरा सिलेबस रई टर्म 1 नू, अरा 11th class गही नू एन्दरा रई। इदी नीम एरा ओंगदर। अदी संगे संगे नीम इदिन हूँ एरा ओंगदर, अक्कुन जला चिच्चका रई कि जे सिलेबस नू लेसन चिच्चका रई, अदी गही बगल नू दिम एरा केरोर कि निमा गे वीडियो गही हूँ लिंक मनो। एन्ने लेखा निमा गे ख़क्खरा केरकी रई। अरा एकादे गे निमा गे मल ख़क्खरा लक्की रई ई वीडियो नू, हो सके आद मला कमचका रई, अदिन कमते कालोन, सजते कालोन, एन्ने लेखा नंजका रई। तो लेकिन ती अख़ोत कि ई जे मेन बरना अब जे एग्जाम रई, अइय्या नू मेन्ता एकासे बरो, अरा एकासे अदी गही एग्जाम होना गही प्लानिंग नंजका रअनर। इदिन अख़ना बड़ा चाड़ रई। एरा अक्कुन जला जैक जे घोषणा नंजकी रई, आद 9th class गही जे एग्जाम रई, मेन्ता रई, एग्जाम मना लक्की रई, आद रई 5 मई गही रई, ठीक रई। अरा फिर इसके बाद अदनी बृहस्पतिवार वाला रई, अरा अला हिंदी, फर्स्ट सिटिंग नू हिंदी रई, अरा सेकंड सिटिंग नू मैथ, साइंस रई, 6 मई गही रई एसएसटी, अरा एसएसटी के संगे संगे दी कुँड़ुख़। तो नमा गे एरा लक्कदत कि 9th class गही जे कुँड़ुख़ एग्जाम रई, आद 6 मई गही मनो, आद फर्स्ट सिटिंग नू रई। ओन्टा इदिन हेरके लेके फर्स्ट सिटिंग नू जे एग्जाम मना लक्की रई, आद हनी एसएसटी संगे संगे दिम आद क्वेश्चन हूँ मेन्ता बरो, अन्ने लेखा दिम इदी गही कमना रई। ई जे एग्जाम मनो, इय्या नू एबा बग्गे नंबर गही बरो। ती जे क्वेश्चन पेपर जे रई, आद 40 नंबर गही रई। हालांकि जो हनी मेन पेपर जे रई, ओन्टा पेपर जे रई, आद 50 नंबर गही मनी, पहें 40 नंबर गही मेन्ता निंगन मेनोर, जे एग्जाम नू ओक्कोर नीम असन, अरा 10 नंबर जे ख़क्खरो, आद निम्है इंटरनल मनो, माने निम्है स्कूल जे रई, आद 10 नंबर गही एग्जाम नंबर चिओ। ये जो क्वेश्चन जो है, ये 50 नंबर का एक पेपर है। 50 नंबर के पेपर में 40 नंबर आपको परीक्षा से दिया जाएगा और 10 नंबर आपको आंतरिक मूल्यांकन के द्वारा दिया जाएगा। और इस 40 नंबर के जो प्रश्न होगा, उसमें 40 क्वेश्चन होगा, 40 प्रश्न होगा और प्रत्येक प्रश्न का 1-1 नंबर अंक आपको दिया जाएगा। तो 40 क्वेश्चन, 40 प्रश्न और 40 अंक। 40 गो क्वेश्चन मनो, मेन्ता मनो, 40 गो मेन्ता मनो, अरा निमा गे 40 गो नंबर ख़क्खरो। एन्ने लेखा इया नू रई। कुँड़ुख़ गे जे रई 9th class गे मेन्ता 6 मई गे रई, इदिन एरना रई। अच्छा, और ईद मंजा केरा निमा जे बेड़ा रई 3 घंटा के एग्जाम रई। 3 घंटा के एग्जाम नू 15 मिनट एक्स्ट्रा चिआ लक्कनर, बग्गे चिआ लक्कनर, आद निमा गे यानी मेन्ता जे रई अदिन बचा गे एरा गुट्ठी। तो एन्ने लेखा निमा गे एरना रई। अरा एरते काल के एन्ने लेखा टर्म 1 गे जे रचना पाठ्यक्रम रई अइय्या ती निम्हा मेनोर गुट्ठी। एन्ने लेखा निम्हा इया नू नंजका मनो। ओन्टा 9th class नू जे टूड़ना बचना रई, अदिन कुँड़ुख़ नू, अदिन ओन बार और तेंगना चिदन। 9th class नू जे रई खीरी खंधा ती बरओ, चिगला अरा हाथी, अमके तेंगा अलखोर, कीड़ा। अरा कत्थ डंडी ती बरओ, करम ओहरा, घोखना, पुरखा चम्बी, एन्देर गे कोड़ा कादय, ऊखा डहरे। अरा कत्थइन खंधा ती बरओ, उजी पिंजका, बिड़दो बक्क, संगी बक्क, तर्जुमा। तर्जुमा नू मनो हिन्दी ती कुँड़ुख़, मखले कुँड़ुख़ ती हिन्दी। एन्ने लेखा निमा गे ईद मेन्ता ख़क्खरो। मेन्ता एकासे बरओ, इदिगे मॉडल क्वेश्चन, बरना वीडियो नू निमा गे लाइव क्लास नू तेंगोन एकासे एकासे अदिगे बरई। तो ईद मंजा 9th class ता फर्स्ट टर्म गे एग्जाम एकासे मनो। अक्कुन सेकंड टर्म गे मल बरचकी, हो सके इलेक्शन गे बाद, जैसे ही इलेक्शन मुंजरो पंचायत चुनाव, अदी ख़ोख़ा नू फिर सेकंड टर्म गे एग्जाम लेहो, नीम सपार के दरा राके। अक्कुन कत्था नन्दन, यानी क्लास 12, 11th की कत्था नना लगदन, 11वीं कक्षा की कत्था नन्दन। तो जितना भी नीम कॉलेज नू रअदर, इंटर कॉलेज नू पहें या +2 स्कूल नू जे नीम रअदर गुट्ठी, असन नीम 11th class नू नीम एरके लोके, अदिगी एग्जाम ओरे मना लक्की रई 7 मई ती। एकासे 9th class की एग्जाम एकासे मुंजरो कालो, अदी ख़ोख़ा नू 7 मई ती एग्जाम निम्हा ओरे मनो कालो। तो इया नू जे रई इदिगी रूटीन एरदत लोदत एकासे रई। ईद दो सिटिंग नू मना लक्की रई, first sitting, second sitting. First sitting की जे एग्जाम रई, आद मना लक्की रई, यानी 7 मई की core language, first sitting, second sitting नू कोर लैंग्वेज रई, हिंदी जे रई, HNB, आद फर्स्ट सिटिंग नू रई। फर्स्ट सिटिंग की टाइमिंग रई, बेड़ा रई, 10 बजकर 45 मिनट ती 1 बजे गुट्ठी। फिर यानी सेकंड सिटिंग की बेड़ा रई 2 बजे, 2 बजे लोहाड़े ती, 2 PM ती 5:15, 5 बजकर 15 मिनट गुट्ठी मनो। इया नू जे एग्जाम जे रई आद 11th की 3-3 घंटा की मनो। फर्स्ट सिटिंग 3 घंटा, सेकंड सिटिंग 3 घंटा। लेकिन इया नू निमा गे ओन्टा कत्था जे तेंगा लक्कदन, आद हूँ रई, एरा इदिन एरके ओन्टा बढ़िया से नीम गौर ननके, जे लैंग्वेज पेपर जे रई, आद ओन ओन घंटा गे दिम मनो। एन्ने लेखा अमके एरा कि हाँ, मंजा केरा एन्ने लेखा, मला आद 1 घंटा गे दिम रई लैंग्वेज पेपर। ठीक रई? कोर लैंग्वेज फर्स्ट सिटिंग गे रई, आद 1 घंटा गे रई। आद 10:45 ती 12 बजे गुट्ठी। अक्कुन बरोत 8 मई गे जे एग्जाम मना लक्की रई, आद रई फिजिक्स केमिस्ट्री सेकंड पेपर, और ऑप्शनल सब्जेक्ट रई आर्ट्स गे, आद बरो सेकंड सिटिंग नू। और 9 मई गे जे मनो, आद जे थर्ड पेपर जे रई, साइंस आर्ट्स गे रई, साइंस गे रई, कॉमर्स गे रई, ईद 2 घंटा गे मनो, 10:45 ती 1 PM गुट्ठी। अरा जे सेकंड सिटिंग नू जे एग्जाम मनो, 2 PM ती, इलेक्टिव लैंग्वेज। 9 मई गे जे मनो, आद मनो इलेक्टिव लैंग्वेज, जे एग्जाम मनो आद 1 घंटा के दे मनो। इदिगे बेड़ा रई 2 PM to 3:15 PM। ते एन्ने लेखा निमा गे रूटीन रई, रूटीन एन्ने हूँ एन इया नू सजोन चिओन, इया नू हूँ एन एरा ओंगदर नीम एरके लोके हलकद। ईद मनो एकासे एग्जाम, नमा कुँड़ुख़ आबो जे रई, इदिन एकासे मनो। ओन्टा कत्था दिंग रई कि हुरमी पेपर जे रई आद 40 नंबर गे मनो, अरा इया नू 40 गो मेन्ता मनो, 40 क्वेश्चन एन्ने लेखा मनो। 10 नंबर जे रई निमा इंटरनल ख़क्खरो, स्कूल अरा कॉलेज ती ख़क्खरो, निमा गे एन्ने लेखा इदिन टूड़ना रई। जे कुँड़ुख़ लैंग्वेज गे जे मेन्ता बरो, आद 1 घंटा गे मनो। इदिन ध्यान से चिके नीम, ध्यान चिके। 1 घंटा गे रई, इदिन बग्गे हनी मला चिचका रई, ड्यूरेशन जे रई 1 घंटा गे दे रई। ई बग्गे नीम असरा नीम एरके लोके बेड़ा रई हनी 2 PM to 3:15 PM। एन्ने लेखा। ओन्टा आरो कत्था रई कि 9th class नू जे एग्जाम मनो, पंचे गोटंग सब्जेक्ट मनो, ठीक, पाँच विषय का होगा। अइय्या नू निमा गे चार सब्जेक्ट नू निमा पास रअना बहुत जरूरी रई। चार सब्जेक्ट नू पास मन्ना चाहिए, पास मनोर होले नीम पास रअदर, हुरमी नू पास मनोर होले कम से कम चार सब्जेक्ट नू पास नन्ना रई। इंटर आबर नू एन्दरा साइंस, आर्ट्स, कॉमर्स जे भी मनोर, पाँच गो सब्जेक्ट मनो, अइय्या नू चार गो सब्जेक्ट नू निमा गे पास मन्ना रई। ओंघोल तेंगना चिदन कि 11th class की जे सिलेबस रई, अइय्या नू फर्स्ट टर्म नू एन्दरा एन्दरा बचना टूड़ना रई। ठीक रई? लेकिन ती फर्स्ट टर्म की कत्था एन्दर। जे कत्थखीरी रई, कत्थखीरी खंधार नू रई, चोल्ला चाली मुदभारे, उफड़ारना चुट्टो टुकवा नू तानिम कुटरी, सस्ती धीरी, सस्ती धीरी ननख नना, नेपाल ता कुँड़ुख़र, अरा कत्थ डंडी नू रई, मेंझरना पूंप, बेड़ा, पस्तारना, अम्बा सिबा, ख़ारआ, ठीक रई। अरा कत्थअइन नू तेरी, उइजी पिंजका, गनिया, बुझ नखरना, बिड़दो बक, तर्जुमा। तर्जुमा नू कुँड़ुख़ ती हिन्दी मनो, पहें हिन्दी ती कुँड़ुख़ मनो। ठीक रई। अरा जो 50 नंबर आबो जो, ई 100 नंबर आबो कुँड़ुख़ गे रहचा इंटर नू, 11th की 50 नंबर आबो गे नू जे फर्स्ट टर्म नू रई, आद रई कत्थखीरी नू रई रुइदास ता कुँड़ुख़ बेलस, अरा अड़ंग बड़ंग गबड़ारना। ठीक रई। अरा कत्थ डंडी नू रई जतरा ख़ेड्ड चम्बी। मेंदरा लक्की रई होते, जरा सा लाइन चले करा गड़बड़ा करकी रई, जरा सा। एकासे हूँ अक्कुन नना लक्कादन। तो लगभग लगभग कत्था इसन हुरमी मुंजरा दिम किरकी रई। डिस्क्रिप्शन लिंक नू निमा गे हुरमी ख़क्खरो कालो, 9th class ता सिलेबस, 11th class गे 100 नंबर आबो, 50 नंबर आबो, इदिगे हुरमी निमा गे डिस्क्रिप्शन नू ख़क्खरो कालो। अरा नीम एरा हूँ ओंगदर नीम कि एकाद एकाद गे हनी वीडियो रई। अरा निमा गे बचना टूड़ना नू एन्देर दिक्कत मना लक्की रई, अदिन नीम तेंगो। ओन्टा आर कत्था रई, नीम ई चैनल नू कालोर ओन्टा प्लेलिस्ट मनो। ठीक रई? प्लेलिस्ट नू कालो तो 9th class गे जितना वीडियो सिलेबस नू रई, आद 9th class गे नू ने, यानी प्लेलिस्ट नू ख़क्खरो कालो। 11th class गे प्लेलिस्ट नू कालोर होले निमा 11th class ता जितना वीडियो रई, अदिन नीम एरके लोके। अरा निमा गे जे सिलेबस नू रई, अदिन नीम एरा ओंगदर। क्वेश्चन हुरमी जे रई, 9th और 11th गे ऑब्जेक्टिव टाइप बरो, माने ओन्टा मेन्ता चिचका रओ, अदिगे उत्तरा चार ठो रओ, अइय्यन ओन्टा चाजना दरा टूड़ना रई। पहें इदिगे जे हनी एग्जाम जे रई, आद OMR seat नू मनो, असन निमा रंगना बरी। एन्ने लेखा नना दरा एग्जाम निमा गे चिअना रई। कत्था इदिम बग्गे रई, एदन इन्ना ने ने बरचका चर, अंड़सका चर। इन्ना मनेख कुजूर, जोहार कलावती कुजूर, जय धर्मे, आशीष उराँव, जोहार सर, प्रतिमा भगत, दौ कुर्ती, मोनिका तिर्की, जय धर्मेस सर, स्टीफन हाय सर, और पलामू सरना स्थल, कुँड़ुख़ सिलेबस, इतिहास सर, अच्छा। और कुँड़ुख़ सिलेबस ती निम्है चिच्चका रई, जेतना निम्है कुँड़ुख़ सिलेबस रई, आद मनीराम उराँव, जोहार सर, होरमा जोहार सर। सिलेबस जे रई निम्है चिच्चका रई, नीम हनी वीडियो नू नीम कालोर, होले निमा गे असन ख़क्खरो कालो। प्ले लिस्ट नू कालोर, असन होरमी सिलेबस असन चिच्चका रई, 9th गही, 10th गही, 11th गही, 12th गही, होरमी चिच्चका रई। अन्नु एन इदी गही डिस्क्रिप्शन नू निमा गे ख़क्खरो कालो। और जिस किसी को कुँड़ुख़ नहीं समझ में आया है या जो हिंदी भाषी या अन्य भाषी हैं, वो लोग ये वीडियो के C button को क्लिक कीजिएगा तो क्लोज कैप्शन आपका हिंदी में लिखा हुआ नीचे आ जाएगा। हम प्रयास करेंगे इसको जल्द से जल्द रिलीज कर देने का और जल्द ही रिलीज भी हो जाएगा। और जिस सिलेबस में जो है और जिसका वीडियो नहीं है, उसका हम प्रयास करेंगे कि जल्द ही हम वीडियो बना के इसमें अपलोड कर दें या लाइव क्लास में हम उसका लेंगे जल्दी से जल्दी। ठीक है, इसी आशा के साथ आपका एग्ज़ाम अच्छा से जाए, आप अच्छा से एग्ज़ाम लिखें और कोई भी दिक्कत हो आप लोग का किसी भी प्रकार का, नमा कुँड़ुख़र गे निम्है एन्दरा की दिक्कत मना लगी रई बचना टूड़ना नू, चाहे कुँड़ुख़ मना, चाहे नन्ना भाखा मना, चाहे नन्ना सब्जेक्ट मना, साइंस मना, आर्ट्स मना, कुछ भी मना, नीम इया नू कमेंट नना ओंगदर। हला अदिगे एन प्रयास नू अदिगे जे बेड़हा नलख रई, अदिन मुंजा गे नलख ननोन एन। लेकिन ती ढेर बग्गे मंजा केरा, दौ माख़ा, होरमारिन दौ माख़ा, ने मुंजा लक्कादन।